भैया जब पावर स्टार पवन सिंह के एंट्री होला ना तो गर्दा गर्दा उड़ जाला। तब भैया रउआ लोग के बता दी कि एगो कमाल का हॉट गाना का टीजर अपलोड भइल बाटे। भैया गाना शुरू होते ही जो नाश्ता सिंह रहे नहीं भैया पैंट और शर्ट में रहे नहीं और शर्ट का बटन नीचे खुला रहेला और दोनों हाथ डाले ना कमर में। तो भैया ये देख के सीन रउआ लोग के एकदम रोवा रोवा खड़ा हो जी। भैया वीडियो शुरू से रउआ लोग के बता दी कि रउआ लोग देखत बन दिलदार सब हम मानी रउआ दोस्त संजय और इस चैनल के सब्सक्राइब कर लीजिए भोजपुरी में कुल न्यूज़ खातिर भैया। तब तक रउआ लोग के बता देंगे टीजर हमार भोजपुरी चैनल में भैया एगो टीजर लाल बाटे पावर स्टार पवन सिंह का गाना का नाम बाटे पिया छोड़ दी ना और मन हीरोइन है भैया आस्था सिंह। अब भैया पिया छोड़ दी कब कहेला हो कब कहेले एगो औरतिया जब भैया ओकर मर्द परेशान कर लेता लगा था एकदम रोमांस होए वाला है गाना में। अब बहुत कुछ करिए पवन सिंह ये नया रूप में देखे के मिल बाटे पवन सिंह रोमांस किंग बन जिए लगा था एकदम हॉट रोमांस करे वाला वही गाना में। और भाई रात का सीन बाटे और जो मेरडुआ है वो कहते आस्था सिंह कि पिया छोड़ दी ना एक ही लाइन गाना भैया रिवील होल बाटे अब तक गाना में। उसे भैया रउआ लोग के बता दें कि भैया गाना के लिखले बाटे तो गाना लिखले बाटे प्रिंस प्रियदर्शी भैया और म्यूजिक जो दिले हुए प्रियांशु सिंह दिले हुए भैया। तो गाना बड़ी कमाल को होने वाला है हॉट रोमांटिक गाना होने वाला है और गाना होते ही ट्रेंडिंग नंबर 1 पर चल जी भैया। काहे कि होली से पहले तो गाना तो बहुत आला लेकिन होली के बाद पवन सिंह गाना भैया खाली एगो आला भैया जी भैया वो गाना चलन लगी के तो आदमी अखबार में देखे का दिन बढ़िया गाना। तो ये गाना तो एकदम चले वाला ट्रेंडिंग नंबर 1 में आई भैया जाके देखेंगे गाना और एक कमेंट करके बताइन जा कि पवन सिंह रोमांस करत कैसन लगे ना और आस्था सिंह के संगे रोमांस करत कैसन लगत हुआ कमेंट करके बताएंगे। रउआ लोग देखत बन दिलदार सब हम मानी रउआ दोस्त संजय। तब तक खातिर अपन ख्याल रखें जा भोजपुरिया समाज जिंदा।